शंभवे गुरुवे नमः। देवादिदेव महादेव के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार करें। माता गौरा पार्वती के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार करें। सभी देवी देवताओं के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार करें। स्वर्गीय हरेंद्र भैया नीलम दीदी के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार करें। सभी गुरु भाई गुरु बहनों के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार करें। देखिए दीदी, आज हम एक कथा सुनाने के लिए जा रही हूँ। कथा ध्यान पूर्वक से सुनिएगा। कथा पूरा सुनने से ज्ञान होता है, कथा आधा अधूरा सुनने से महादेव का अपमान होता है। तो कथा पूरा सुनिएगा दीदी। एक बूढ़ी माँ हलखिन, उनका तीन गो बेटा हलखिन। तीन बेटा हलखिन। बेचारा बहुत कष्ट से वन मजूरी करते करते बेचारी पालन पोषण केलखिन, फिर पढ़ेलखिन लिखेलखिन। तो दुखड़े मजूरी कर करके तो दू बेटा के नौकरी हो गई और एक बेटा बेचारी के बेरोजगार रहलखिन, ऐसे ही कमाता खाता रहलखिन। दू बेटा के बढ़िया से शादी ब्याह जब करे लगलखिन तो सब कोई नौकरी जब हो जा है तो कहे है ना दीदी कि मान सम्मान सब आदमी देवे लगा है। वैसे ही प्रकार के जरा पैसा रहा है तो सब मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा सब करे लगा। जरा पास पैसा नहीं रहे तो कोई मान सम्मान नहीं मिले है। तो वैसे ही दुनू के शादी ब्याह कैलखिन। तो बेटी के लड़की के जब शादी ब्याह कैलखिन तो घर से विदा होले तो वो अपन बेटी के गद्दा निहाली तोशक तकिया सब सामान दे करके भर गाड़ी विदा कैलखिन कि हमार बेटी आराम करत गन। फिर छोटकियों के शादी होले तो जितना उनकर माए बाप के औकात होले उतना फिर छोटकियों के देके विदा कैलखिन। तो तीनों पुतहू अपन अपन गद्दा निहाली तोशक तकिया पर सुता हलखिन। आ ई बेचारी के पलंगरी, पहले के ज़माना में पलंगरी मिलल है तो पलंगरी पर सुता हलखिन, आ नहीं तो चटाई बिछा लेलखिन, चटाई पर सुतलखिन। तो एक दिन बेचारी के मन केलकै कि सब दिन तो हम पलंगरी पर सुतबे कैनू हँ और चटाई बिछा करके, तो आज हम बेटा से हम गद्दा मांगब। जे वो मने विचार केलखिन जे बड़का बेटा से ने कहलखिन कि अरे बेटा, जे हम सब दिन तो दुख मजूरी बन मजूरी कर करके तोरा पालन पोषण करबे के लिए, जे हमरा एगो गद्दा भरा देहन जे हमहूँ गद्दा पर सुतम हल। जे की केलखिन बेटबा कहलखिन कि ठीक हो मैया, बड़की पुतहू से पूछबो हल तो वो कहतो तो भरा देबो। वो अपन औरत से पूछल गेलका बड़की पुतहू से, तब बड़की पुतहू कहलखिन कि देखा कहनो ई बुढ़िया गदा पर सुतबे न कैले है, आज बुढ़िया के गदा भरा करके देबै, जे गदा पर भरा के देबै तऽ सगरो हगे मुते लगी देबै, जे बल थूक खखार से सगरो गेनहैले रहे के आ ई गदा मंगे हके सुते लगी, जे चटाई पर तो सुते हके तऽ चटाई हम साफा कर दे हको, आ गद्दा पर सुतत तऽ हम गदवा कैसे साफा करबै हन, जे नहीं रहे दहन एकरा चटाइए पर सुते दहन, जे चटाइए दुआरिए पर सुतते गन सगरो गेनहावे के काम नहीं है। बड़की पुतहू कहलखिन तऽ फेर बड़की पुतहू बोललखिन तऽ मंझलियो से मंझलो बेटा से मंगलखिन बेचारी, मंझलो बेटा यही जवाब देलक। फेर छोटका से मंगलका तऽ छोटका बेटा कहलखिन कि गे माय, जे उ दुनू भाई के तो नौकरी हो तो दुनू बेटवा नहीं देलको तोरा गद्दा भरा करके, आ हमरा से तो गद्दा मांगे हैं के, जे हम गद्दा देबो हल भरा करके, जे देख एगो रोटी जे मिल हो तो तू आराम से चुपचाप खोहन, आ नहीं तो ज़्यादा फटर फटर करे में तो जे एक रोटी बनल बनावल मिलो उहो खाना तोरा बंद हो जतो, जे गद्दा उद्दा भरा करके नहीं देबो चुपचाप चटाइए पर सुतहन। जे उतना बात बोललखिन जे बेचारी चुपचाप ऐसे ही बगल में शिव चर्चा होते हलै, जे शिव चर्चा में चल गेलखिन आ सब गुरु बहना से कहलखिन शिष्यन से कि देखा दीदी, जे हम इतना दुख कष्ट से बाल बच्चा के पढ़ैनू लिखैनू आ नौकरी चौकरी होला सुख करे के बारी आल है, तो हम जे मांगा हूँ जे हमार शौक श्रद्धा कुछ नहीं बाल बच्चा हमार पूरा करे है बेटा, जे की करूँ दीदी। सब गुरु बहना से पूछलखिन तऽ सब गुरु बहना कहलखिन कि देखा दीदी, तोरा कोई तीन गो बेटा हखुन तऽ दू बेटा तो नौकरी हको, तऽ नौकरी लगल हको तऽ तोरा कुछ नहीं अरमान पूरा करखुन, तऽ जे नहीं दीदी नहीं कुछ हमार शौक पूरा करे है, तऽ जे अच्छा नहीं शौक पूरा कर हखुन तऽ तो ऐसा काम करा ने कि महादेव से यही दया मांगा कि हे महादेव हमार मट्टी के तो ही निमाह करिहा हाल, और हम जे इच्छा हमारा मांगे है के तो वही तो पूरा करिहा, जे यही महादेव से दया मांगा हन महादेव तोरा जरूर पूरा करथिन। जे उतना सिखेलखिन ओ सब गुरु बहना ने, जे बेचारी चुपचाप घरे अयलखिन। आ हम तो आदमी कुछो नहीं सुनबो, पर महादेव तो सब सुन रहलखिन हल। जे महादेव उनका लूर बुद्धि बेचारी के देलखिन बूढ़ी के, जे अयलखिन चुपचाप आके कैलखिन। संझिए साँझ खपड़ा के घर रहे, 8-10 गो खपड़ा उतार लेलका आ भुइयाँ में अब सरिया करके गेंदरा बिछा लेलका। गेंदरा पर वही सूत रहलका। जब सूत रहलका और कनमटिया देलका कि देख गद्दा तो भरा के नहीं दे हैं, तो हम कैसन आज लीला रचै जे तो देख हमरा। जे वैसे ही की कैलका सूत रहलका। ओकर बाद में डेली तो बुढ़िया 5-6 बजे उठ जालखिन आ जहिना बुढ़िया नक्कल कर देलक, मरे के बहाना बना देलक। 10-11 बज गेल तैयो नहीं बुढ़िया उठल। जब नए बुढ़िया उठल तऽ कहलखिन छोटकी पुतहुआ देने हलखिन, तऽ छोटकी पुतहुआ कहलखिन कि बेटवा से कहीं जी जे डेली मैया 5-6 बजे उठ जालखुन, आज 10-11 बज गेलो है आ नहीं मैया उठलखुन, जे जाहुन उठाहो गने जी। तऽ बेटवा कहलखिन कि काहे उठैमी, जे हो सकै है कि नींद पड़ गेले हो तऽ सुतल है गन। तैयो ओ बेचारी की केलखिन ने आ करके आ उठाबे लेलखिन सास के। सास के उठबे लेलखिन तऽ कहलखिन माय उठा ने, उठा ने माय, जे 10-11 बज गेलो है अभी तक नहीं उठलो है, खैबो पीबो नहीं। जब उठबा हका हाथ पकड़ा हका उठाबे लेलखिन तऽ हाथ पकड़ा हका तऽ नहीं उठा हका। जब देखो देहिया झिकझोर नहीं देही आदमिया के कि ऐसे करबै तऽ उठथिन गे। जे झिकझोराए लगलखिन ने जे खपड़वा पट पट करे खपड़, तऽ कहखिन उनका की पता है कि खपड़वा बिछैले हका। जे ओ हिलेलखिन डोलेलखिन तऽ पट पट करे ने, तऽ कहखिन ने कि अगे माई तो बुढ़िया लगे मरल पड़ल है, जे सास उस सब बंद होल है, हाथ गोड़ के सब हड्डी है जे पट पट करे है, जे बुढ़िया कखने मर गेलै गे, जे हम देखबो नहीं केलिए। इतना बोल उल लेलखिन आ चल गेलखिन मंझली आ बड़की के बोलबे लगी। आओ आस पास में रहे ने घर दुआर कुल टोला पड़ोसा के जे सब जान गेलखिन कि ओकर बुढ़िया मर गेलै, ससुया मर गेलै। अयलखिन बड़की मंझली के कहल जब तक जाकर जब तक की करे बुढ़िया वो खपड़ा सब है बटोर करके आ उधर बगल में हटा करके रख दे है आ फिर गेंदरा बिछा करके आ फिर सूत रहे है के। जब तक तीनों पुतहू आबा का तब बड़की मंझली पूछा का छोटकी से कि आई है तो ई बुढ़िया के तो नहीं देखनी हल, कखने बुढ़िया मर गेलै है, जे ई पूरा हाथ गोड़ के कुल्हे नस बंद होल है, सास उस कुछ चलिए नहीं रहले, गोड़ हाथ एकदम पट पट करे है, त तो देखनियल नहीं। तऽ कहलकै छोटकी गोतिना कि नहीं नहीं हम देखलियल, जे कखने सुत रहलखिन आ कखने मरलखिन जे हम देखबे नहीं केलिए, जे 10-11 बज गेलै तऽ तो हम उठबे लगी एली। तऽ कहलखिन कि उतना बोललखिन तऽ तीनों पुतहुआ खूब रोबे लगलखिन। रोबे लगलखिन तऽ फेर देखो कहे लगे कि काहे लगी रो रहले काल्हि। तीनों फेर बेटवा एलखिन तऽ कहलखिन कि मैया मर गेलै, मैया मर गेलै। तऽ की केलखिन तीनों बेटवा अपने में गौर गठा केलखिन आ भैबे भैबे में बोलखिन कि अरे भैबा जे मैया रतिया मंगलकै गद्दा हो आ भोरे मर गेलै, जे मैया के तो कष्टल प्राण चल गेलो गद्दा बिनु, तऽ ऐसन काम करहन कि तीनों भाई मिल करके 5-5 किलो के गद्दा भराहन आ 15 किलो के आ मैया के ओकरे पर सुताओ आ ओकरे पर रंथी बना देहन। तऽ तीनों भैबा तैयारी हो गेलखिन। जब तीनों भैबा तैयारी हो गेलखिन तऽ ओ ओकरा पर मैया के सुतेलका रंथी बनेलका गन। और देखो गांव घर में पंच भाई के बोलाहट दे है ने जाए लगी घाट, तो वैसी गांव घर में पंच भाई के बोलबे ले गेलखिन। तऽ कुल गांव घर वाला तैयार होले आबे अयलै। तऽ अयलै तऽ कहलकै कि तो सब नौकरी करे हैं भाई, तऽ अपना अपना गौर गठा कर लेहन कि करमे नहीं करमे जे, तऽ चलिहे हल। तऽ बड़का भैया कहलखिन ने कि हम करबो हलगन अंग्रेजी बाजा। तऽ छोटका महला भैया हलखिन जे कहलखिन कि हम करबो हल डीजे, आ छोटका भैया हलखिन जरी गरीब तऽ कहलखिन कि हम बस करबो हल। तऽ तीनों भैया तो कर लेलखिन। तऽ कहलखिन ठीक होगन। फिर जब रंथी उंथी बनिए गेलका, जब लेके जाए लगलका तो देखो कहे है ने अगला पौआ बड़का बेटा टांगा है तो कहे राम नाम सत्य है। तो बोला हखिन राम नाम सत्य है। तो मैया कहा ने कि गद्दा बड़ा मस्त है। तो कहा ने बड़का बेटवा अरे बेटा अहो भैया जे जाना ही जे लगो हन मैया के आत्मा बोला होगा, जे मैया मरलो न गदवा बिनु कष्टल परानु कर गेलो तो मैया का आत्मा बोलो जे तो सुनहिन भैया जे आवाजवा तो अलो हमरा। तऽ मझला छोटका कहलखिन कि हाँ मैया मर गेलै तऽ ओकर आत्मा कहाँ से बोलतै गन जे अच्छा सुनो हियो तो। तऽ कहलकै कि हाँ सुनहन। तऽ तीनों भैया गौर से एकदम सुनलखिन। तऽ फेर कहलखिन राम नाम सत्य है। तऽ फेर कहै है ने बुढ़िया गद्दा बड़ा मस्त है। तऽ फेर कहै ने कि अच्छा रखा रखा तो कन्ने से आवाज आबो को जे देखा तो मैया के आत्मा बोला है कि कन्हू से आवाज आवे। फिर रखलखिन तऽ रखलखिन तऽ कि देखा है कगन कि रखलका तऽ देखा कगन कि सच्चे में फिर कहा का राम नाम सत्य है। तऽ फिर कहे ने देहिया करैते ऐठते अरे बेटा गद्दा बड़ा मस्त हो ने कि हमरा नींदिए नहीं टूट हो बेटा जे। तऽ कहखिन गे मैया तो बहाना बनैले हन गे मरे के, तो जिंदे हैं गे मैया जे। हाली हाली बेटवा सभे खोले लगलखिन आ बुढ़िया उठ करके बैठ गेलका। जब उठ करके बैठ गेलका तऽ कहे मैया कहलखिन कि आई बेटा जिंदा हलियो तऽ तोरा से गद्दा मंगलियो तऽ तो एगो हमरा गद्दा भरा करके नहीं देने, और अखने मर गेलियो हल तऽ तो हमरा गद्दा भरा करके ला करके देने हन। और अथी सब चीज़ कहने डीजे करम अंग्रेजी बाजा करम हलगन जे बल कुछो नहीं के सब चीज़ कहने। तब ओकरे पर कहावत है ने कि कहावत है कि जिंदा में एगो रोटी नहीं ने दे है आ मरला में कहे डीजे बाजा करम अंग्रेजी बाजा करम पाँच थान मिठाई करम हल। तो इसीलिए कहावत है कि प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय।